अउ मन के बात म मने म रखे ल पड़थे, अउ कभू कभू मन से खिसियाए ल पड़थे। मन के बात ला मने म रखे ल पड़थे, अउ कभू कभू मन से खिसियाए ल पड़थे। तुमन सुस्त काबर बइठे हव, तुमला ताली बजाए बर घलाक गोठियाए ल पड़थे। मैं आत रहेंव तब ताली बजवात रहेंव, बाबा जी मन घलाक ताली बजवात रहिन हे, अउ हमर कलाकार मन घलाक ताली बजवात हे, नेता मन आए रहिन, तेनो मन ताली बजवात हे। हमर शेरदास, वो ह सिंगर कलाकार हे, हमर शेरदास बजारे जी, देवढ़िया, कवर्धा जिला से आए हुए, 21 रुपए के भेंट दे हे। आप लोग भी हमर शरद टंडन के परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम साहब। चलो तो एक बार जोरदार ताली बजाओ, जे सोए हे तेन मन ला जगाए के प्रयास करो। अभी मैं बाबा जी ला इंगित करेंव तो बाबा जी मोला बताइस हे, हम मन जागत हन, काबर कि हमर कर्म ही जगाना। गुरु परिवार में हम जन्म लेकर के आए हैं तो हमर कर्म ही जगाना है। कलाकार मन भी जगाए ला आए हे, सोइया तुमन जागे के प्रयास करो। चलो तो एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो गुरु घासीदास बाबा की। अरे आँखी म लगाथे तेला कजरा कथे, अउ बेनी म लगाथे तेला गजरा कथे। आँखी म लगाथे तेला कजरा कथे, अउ बेनी म लगाथे तेला गजरा कथे। साड़ी म लगाथे तेला सितारा कथे, आकाश म जगमगाथे तेला तारा कथे। होली म बजथे तेला नगारा कथे, राहत म बजथे तेला चिकारा कथे। अउ बिना कहे बोले समझ जथे संगवारी हो, उही ल तो इशारा कथे, उही ल तो इशारा कथे। एक के मन इशारा समझे हो, बाकी मन कोनो बात के इशारा नहीं, बल्कि ताली बजाए के लिए इशारा करके हो। एक बार जोरदार ताली बजाओ, बोलो गुरु घासीदास बाबा की जय। तो बहुत सुंदर गीत सुनो, हमार संदेशा ले जाए। आज से लगभग 10 साल पहले ये धर्म मंच में हमन सुनत आए हैं वो गीत ला, तो मैं भाई शरद टंडन ला आगाह करात हूँ, वो गीत ला प्रस्तुति करे, संदेशा ले जाए।